जोरदार ताली बजा दीजिए हमारा खातिर ना अपन आप खातिर। आई भैया कि गई दिल्ली लुधियाना झारखंड में हमारा बड़ा पसंद महामांड में लुधियाना झारखंड में हमारा बड़ा पसंद महामांड में ऐसा काहे कि बड़ा बड़ा कांड होला के बोली कि यो सही ना लइकिन के हाय बिहार वाला लइका कि यो सही ना लइकिन के डिमांड होला हाय बिहार वाला लइका वैसे कि इतना कलाकार बन जा कि हम खुद ही लेके संग के कब नंबर है हमर खुद ही नंबर 1:30 बजे आइल बेटे जबकि सबसे पहले हम गावत रहे हैं कि बनी सबसे झकास हम अपना क्लास में पढ़ाई के करला हो हाय हाय कि लइका करेला समार बैठे खातिर पास में कि सभे करेला बड़ाई हम कहाँ कहाँ जाई आ केहू कहे अमर पाली केहू लुलिया। ये गाना सुने आप लोग सुन ले बनी जा कि बड़ा लगे लुए जन चुलबुलिया कि गोरी सर्टिफिकेट गुलिया अरे पढ़े जब जालू स्कूलिया यार सब कैमरे लेता तनी तनी एनर्जी दा जा माई बहन बाड़ी जा रहे वो लोग को प्रणाम करता नहीं आई कि बानी सबसे झकास अपना क्लास में हल्का करेला समार बैठे खातिर पास में सबसे झकास हम अपना क्लास में लइका करेला समार बैठे खातिर पास में सब करेला बड़ाई हम कहाँ कहाँ जाई केहू कहे अमर पाली केहू लुलिया। आप पढ़ाई करती हैं कितने क्लास में हैं? अरे बाप रे हाई 5 में पढ़ेली हो एक ना है हाई हम तो जने यूकेजी में पढ़ा था कबू हाई 5 में पढ़ेली विश्वास हो रहा है आप लोग को नहीं ना आड़ी बाड़ी में ये तो क्या क्या बोले कि बड़ा लगे लुए जन चुलबुलिया हमारी सर्टिफिकेट गुलिया
आनंद लेवे के हमने क्या, लेकिन तन धीरे धीरे कि किसन में मिशन लइकन के बा हरि हमरा पटावे के। ट्यूशन जाए वाला के भाई जाए, हाँ हाँ, अब तो ट्यूशन नहीं, अब तो कोचिंग कहलाता है ना। ट्यूशन तो घर भिजवाएगा उसको कहते हैं कि घड़ी में टाइम देखे ला लोगमा हरि हमारा होवे के। कैसे कि ट्यूशन में मिशन लइकन के बा हमारा पटावे के। सही का चुलबुली लगा तरीका जी, फेंक दी, ले जाएंगे घर आप लोग। पता चले रोज घर में झगड़ा होने लगे, डेली घर में झगड़ा हो रहा है लोग का कि गोरी साथी के टिकुलिया बजा बजा लो नी सपुलिया, गोरी साथी के टिकुलिया बजा बजा लो नी सपुलिया। यार कि ये की गुदिल मंगवैया हजार गुदिल मंगवैया हजार पीछे पड़ल मोर यूपी बिहार, पीछे पड़ल मोर यूपी बिहार। बताओ तोरा पीछे यूपी बिहार सब पागल बा कि ये के गुदिल मंगवैया हजार।